मतलब टट्टी जैसे चीज ला आप मन हा जैविक खाद बना। जैविक खाद बनाथो। हाँ। ग्राम लहोली, जिला उमरिया में हमन संगवारी हो आज आ गे हन। अउ ये गांव के हमन ह सर्वे करबो, त चल हमन ह तुमन ला सरपंच से मिलाथन, अउ ओकर से हमन ह पूरा ग्राम के बारे में पूछथन, का विकास होहे, नहीं होहे, अउ का करे के बाचे। त संगवारी हो, हमन ह लाहोली गांव में आ गे हन। त ये सरपंच महोदय से हमन ह आप मन से परिचय कराबो। त सरपंच महोदय जी, आप मन के नाम का हे? मोर नाम झरपट फत्तेलाल, फेर प्यार से मोला आदमी मन ह फत्तेलाल बेल्हारी बोलथे। हाँ, तब हमन ह आप मन के गांव के विकास होहे कि नहीं होहे, तेकर बारे में जांच पड़ताल करे बर आ हन। हमन ह सरकार, छत्तीसगढ़ शासन के द्वारा आए हन, ठीक है ना? त चलो हमन ला आप मन ह अपन गांव से मिलाओ। वैसे मैं ह ये सेप्टिक के बारे में पूछना चाहत रहूँ, जे ह जस्ट हमर आगू में बे। त ये ह सेप्टिक के इसे हाल कैसे होइसे? ये सेप्टिक ला अब भूपेश बघेल ह पैसा दे रहिस हे। अब मैं ह सेप्टिक ला बनवाए रहे हूँ। अब हगैया मन ह आए, अउ साले मन हागे। अब हागे के बाद में पर्दा ल भसका देवे। ये गाँव के आदमी बइहा हे। ऐसे का? हाँ। तब का करे जाए एकर लिए? अब एकर लिए अब इंदिरा आवास फिर से पास करवा लागही सेप्टिक बर। सेप्टिक बर इंदिरा आवास पास करा लागही। त संगवारी हो, हमर का नाम है जी तो? फत्तेलाल। हाँ, फत्तेलाल जी का कहना है कि इसके लिए इंदिरा आवास फिर से लाया जाए। इंदिरा आवास तो हो गया, खत्म हो गया, कि अभी प्रधानमंत्री आवास चल रहा है। हाँ, वैसे, वैसे, हाँ, वैसे। तो प्रधानमंत्री आवास के द्वारा इसको फिर से बनाया जाएगा, ठीक है। तो चलिए, और हम ग्राम के बारे में पूछते हैं इनको। त संगवारी हो, हमन ह ग्राम लाहोली के कांजी हाउस में आ गे हन। त हमन ह कांजी हाउस ला सरपंच हमन ला दिखाही। कैमरामैन, कांजी हाउस ला दिखा। तो सरपंच साहेब, हम कांजी हाउस में चलते हुए तो यहाँ तो कुछ नहीं दिख रहा है सरपंच साहब। अब ये का है, अब हमर गांव के गाय गरवा मन ह सब ह समझदार हो गए हे। काकरो धान पान नहीं खावे। ते पाका मन यहाँ गाय वाला नहीं ओलान। अब ज्यादा उपयोग करथे ना, तो कुकुर मन उला देथे रे भाई, तो कुकुर मन के करतानी है सब चीज। ऐसे का? हाँ। तब चल, अउ थोड़ा दर्शन कराथन। तो सरपंच साहेब, ये कोटना में कौन पानी पीथे? ये कोटना में सब मदहा गांजा मन आग घीम दारू ढाल के पीथे। या। हाँ, ये वाला दारू पीथे, हम सब। या। हाँ। चल, तो ठीक है। चल, हमन ला ये बगल में खोली है, तेकर बारे में दर्शन दिखा। एकर तारा कहाँ है सरपंच साहब? एकर चाबी कहाँ है? ये तो चाबी है तो फिलहाल अभी सरपंचिन के हवे। सरपंचिन के है में? हाँ, यहाँ ना 36 ठन कुकरा लोला हन। हाँ। जेमन ह बहुत उपयोग करत रहिसे। हाँ। और अलग अलग कांड है, बता नहीं सकूँ मैं। ऐसे का? हाँ, अच्छा। तब ये ह कांजी हाउस सब खंडहर बरोबर दिखत है। ये ह कांजी हाउस सब बिल्कुल अभी कम से कम ना अंग्रेज जमाना खरे। या। हाँ। वो महात्मा गांधी बनवाए से है कांजी हाउस ला। या। चल, ठीक। तो संगवारी हो, जे कांजी हाउस दिखत हे, ते पूरा खंडहर बन गए हे, अउ यहाँ गाय गरू नहीं ओलाया जाए, यहाँ कुकुर मन ला ओलाया जाथे। अउ कभी-कभी जो गर्भावस्था में जो कुतिया रथे कुकुर का, त ओला ना यहाँ ओकर डिलीवरी करे जाथे। अउ चल सरपंच साहब, हमन हा थोड़ा से पानी के व्यवस्था के बारे में थोड़ा से हमन ला दर्शन कराबे, ठीक है? हाँ। चल संगवारी हो, चलथन। तो संगवारी हो, हमन तरिया के बोर करा आ गे हन, अउ हमन हा आप मन ला दर्शन कराबो बोर के। अउ यहाँ पर ये जगह कुछ लिखा है, तो इसे लागत है, यहाँ पर बाहर बैठना है, 200 रुपया प्राप्त। तो सरपंच साहब, एकर कैसे काबर अंते तंते लिख दे जी? मतलब ऐसे कैसे लिखा है कि 200? ये हा जम्मो लिखा ना, प्लाट जो तरिया के पार है। हाँ। वहाँ हमन हा आदमी मन ला टट्टी करवाथन, और हाँ। टट्टी ला हाँ। हमन जैविक खाद बनाथन। या। गांव गांव, आस पड़ोस के गांव हम बेचथन ही ला। मतलब ओकर से खेती अच्छा उत्पन्न होथे। मतलब टट्टी जैसे चीज ला आप मन हा जैविक खाद बना। जैविक खाद बनाथो। हाँ। अउ ओला मतलब गांव भर में बांटथो। हाँ। अउ दूसर गांव बेचथो। हाँ। कतना रेट हे ओकर? ओकर 2.5 रुपया। 2.5 रुपया ओकर किलो प्रति रेट हे का? हाँ, हाँ। त सरपंच साहब, ये मोला ये बोर दिखत हे, हाँ। तो बोर ह लुब लाब काबर करत हे? ये बोर ह करीबन 75 साल पुराना बोर हरे। अब थोड़ा अपर टिपर चलत हे अभी। हाँ। एला का हे, खेत में प्रधान पान बोआथे ना, गर्मी दिन के सीजन हे, ते पाय अपर टिपर चलथे हा। ऐसे का? एकर उपयोग करबो। हाँ, त संगवारी हो, हमन ह अभी बोर कन गे रहेन, त कुछ कारणवश हमन ल ओ जगह ला हट के आए लगिस हे। तब सरपंच जी ह हमन ला बहुत अच्छा अच्छा बात बताइस हे अपन गांव के अउ गांव के विकास। एकर से हमन ला लगथे कि बहुत खतरनाक विकास हो गे ग्राम लहोली, जिला उमरिया। संगवारी हो, हमन ह अभी बिदा लेथन अउ सरपंच साहब ह अउ हमन ला कुछ बताही, जेला हमन ह आप मन ला अगला पार्ट में दिखाबो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं बात कर, सबसे अलग, सबसे।